त जय जोहार, जय छत्तीसगढ़। आशा हवय संगवारी हो, आप मन बहुत बढ़िया होहा। त आज हमन बात करबो किशन सेन के दूसरा सीरीज, माने किशन सेन के वो वाला गाना जे प्यार वाला गाना हे, माने लाइन मारे वाला गाना हे, ऐसे टाइप से आप मन समझ सकत हवा। त वही वाला टॉप पाँच गाना लेके आप मन के सामने में ये वीडियो में हमन आए हवन। अगर आप मन हमर चैनल में नया हवा तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर दहा और ये वीडियो ला लाइक कर दहा। तो चला संगवारी हो, शुरू करथन किशन सेन के लाइन मारे वाला गाना। तोर सेती से बढ़ के नइये कोनो दुनिया में, साला प्यार मोहब्बत बेकार। त नंबर 5 में हवय संगवारी हो, प्यार मोहब्बत बेकार हवय। ये गाना पर्सनली महू ला बहुत बढ़िया लगथे कि हाँ, साला प्यार मोहब्बत, लड़की चक्कर, लड़की बाजी, ये सब बेकार हवय। काबर एमा तो दिल टूटना ही रहिथे, ऐसे हवय। तो ये गाना हमन के नंबर 5 म हवय, अउ एला देखे हवय 86 लाख आदमी मन। एकर बाल हवय जी, एकर चाल हवय जी। अउ नंबर 4 म हवय संगवारी हो, गच कुंदरू, माने गच कुंदरू, गचा गच कुंदरू। मतलब गाना म हालांकि लड़की के तारीफ करे गे हवय, एकर चाल हवय रे गच कुंदरू, ऐसे करके, लेकिन मैं पर्सनली लड़की के ना फाड़ दिए गे भी हवय। तारीफ, तारीफ अंदर से, बाहर से तारीफ, लेकिन अंदर से पूरा ऐसी के तैसी कर दिए हवय। अब ये गाना देखे हवय 1 करोड़ 2 लाख आदमी मन, 20 लाख आदमी मन संगवारी हो ना, 2 लाख नहीं, 20 लाख आदमी मन संगवारी हो। हाय तो नीली नीली, नीली नीली, नीली नीली। तो नंबर 3 में हवय संगवारी हो, तुम्हर मोर फेवरेट, हाय तोर नीली नीली, नीली नीली, नीली नीली। अरे भाई, कोकरो आँखी नीली नीली नी रहे, वो सिर्फ लड़की पटाए के लिए बोल दिए गए, तारीफ किए गए हवय। अब आदमी मन भी बढ़िया से पसंद करे हवय। एला 2 करोड़ 70 लाख आदमी मन देखे हवय। तोरे तिरछी नजर ह कटार हो। ओ संगवारी हो, नंबर 2 म हवय, तोर तिरछी नजर ह कटार होगे वो, जिया मोर जीव के आधार होगे ना। मतलब हालांकि मैं गाना ल गलत गात हूँ संगवारी हो, मतलब गलत मत समझहा, ऐसे नहीं है, लेकिन ना, वो जो वाला फीलिंग रहिथे ना कि मतलब हाँ, कोई भी ला सेटिंग वेटिंग करना चाहत रहिथे, लाइन वाइन मारना मारथा, हाँ, वो ऐसे मुस्कुरा के ऐसे देख देथे ना, तिरछा नजर करके ना, तो माँ कसम उही जगह मर जाऊँ ऐसे करके लगथे यार। का मतलब, बस भाई। दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा। अउ नंबर 1 गाना हवय दबा बल्लू। गाना है ना, कई जन के अभी फेवरेट है भाई, मतलब एवरग्रीन सॉन्ग है ना। हालांकि बेचारा गाड़ी के किक ला दबाए बोलथे, दबा, दबा, दबा बल्लू, लेकिन आदमी मन के सोच सुन के ना, काला दबाए बोलथे, काला दबाए बोलथे। अब आप मन समझ ही सकत हव कि आदमी मन अपन सोच के हिसाब से का काला दबाए बर बोलत होही। ठीक है, ये गाना सुने में बहुत ज़्यादा मजा आथे यार। तो ठीक है भाई, लाइन मारत हस, ठीक है, अब गाड़ी चालू नहीं हो तो दबा, ऐसे करके तो बोलबे करिही ना यार। अब तुमन गलत सोचे कि हाँ, दूसरा चीज ला दबाना है ऐसे करके, तो बात गलत है ना दोस्त मेरे। ठीक भाई, अब ये गाना देखे गए हवे 5 करोड़ बार भाई। मतलब ऐसे कोई शादी नहीं होही, ऐसे कोई जश्न नहीं होही जेमे ये गाना चले नहीं है हमारे छत्तीसगढ़ में ना। तो आप मन ला हमर वीडियो कैसे लगिस हवय, आप मन जरूर बताहा संगवारी हो। अउ अच्छा लगे होही तो यार लाइक जरूर कर दहा, काहे आप मन लाइक करहा तभे हमन ला अच्छा लगही। अउ आप मन के कौन सा गाना फेवरेट है ना, ओला भी कमेंट में आप मन बताहा। अउ अगर आप मन अभी तक हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हव ना यार, तो सब्सक्राइब कर देव भाई। का चीज़ के इंतजार करत हव यार? हमन ला खुशी मिलथे यार, आप मन सब्सक्राइब करथा त। तो ठीक संगवारी हो, तो फिर मिलथन दूसरा वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा।